अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। बड़ी खबर दे रहा हूँ, तहरीक इंसाफ के कारकुनों समेत और ओवरसीज़ पाकिस्तानियों और उन सब के लिए जो इस मामलात पर पूछते हैं, मैं इन्वेस्टिगेटर रिपोर्टर जो खबर निकालता है उसकी वजह से आपको खबर दे रहा हूँ। इमरान खान के हवाले से बड़े रिलीफ आने वाले हैं। फिर उसे बिठा दें, क्यों जलील करते हैं उसे। ये पहली दफ़ा हुआ है कि एक मुल्ज़म नहीं बल्कि एक मुजरम जो आता है तो उसे प्रोटोकॉल के ज़रिए लिया जाता है, जलसा करता है, प्रोटोकॉल के साथ वापस जाता है, प्रोटोकॉल के साथ अदालतों में जाता है अपनी मर्जी के साथ। क्या कभी इससे पहले ऐसा हुआ था? मैं आपको बता दूं कि जो पाकिस्तान की जेलें हैं इनमें 13,000 से ज़्यादा जो दिल के मरीज़ हैं, जिनको स्टंट पड़ने वाले हैं, और ऐसे लोग भी हैं जिनके ऑपरेशन होने वाले हैं। निकाल दें उन्हें भी जेल से बाहर। क्यों नहीं निकालते? अगर आप ये रियायत नहीं दे सकते तो कानून और इंसाफ की बात करना छोड़ दें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल SR82 न्यूज़। तो दोस्तों, बहुत से दोस्त हैं मेरे जो आज मुझसे पूछ रहे थे और मेरा दिल भी ये गवाही दे रहा था, और बहुत से दोस्तों के सवालात थे, मुख्तलिफ सवालात थे कि इस मुल्क का कानून भी क्या इस मुल्क का कानून सिर्फ मियां मोहम्मद नवाज शरीफ के लिए है? क्या इस मुल्क में इंसाफ का तराजू टूट गया है? क्या इंसाफ का पड़ला चेंज हो गया है? क्या इंसाफ एक गरीब को भी मिलेगा जिस तरह मियां मोहम्मद नवाज शरीफ और कानून के लाडले को मिला है? बहुत से लोगों ने सवाल किया। आज मियां मोहम्मद नवाज शरीफ की अपीलों की मंजूरी वो एक कानून के तहत ठीक थी, लेकिन उसके बाद एक और मरला था। जिस तरह मियां मोहम्मद नवाज शरीफ आया और जिस तरह मियां मोहम्मद नवाज शरीफ को पेश किया गया और जिस तरह ये सारा कुछ हुआ, इस तरह तो लग रहा था कि अगर मियां मोहम्मद नवाज शरीफ ना भी आते, जिस तरह नैब के प्रोसिक्यूटर जनरल ने क्या कमाल के वहाँ पर दलाइल पेश किए मियां मोहम्मद नवाज शरीफ के हक में, अपने केस के हक में नहीं। उसके बाद तो फिर मैं यही कहूँगा, क्योंकि मुझे हक है सच को सामने लाने का, क्योंकि मेरा फ़र्ज़ बनता है कि आवाम के सामने सच लाया जाए। जो कुछ हो रहा है वो आवाम तक पहुँचाया जाए। या तो आप सरेआम फैसला कर लें, एक ही दिन फैसला कर लें कि हमने फलां शख्स के सारे गुनाह माफ़ कर देने हैं, तमाम केस माफ़ कर देने हैं, उसका कोई जुर्म था ही नहीं, उससे हमने वज़ीर आज़म की कुर्सी पर बिठाकर उससे किया हुआ वादा पूरा करना है। ये मैं किसी इदारे के लिए नहीं कह रहा, यह मैं सिर्फ सियासत के बादशाहों के लिए कह रहा हूँ। तो फिर आप उसे बिठा दें वज़ीर आज़म की कुर्सी पर। क्यों आप उसे जलील कर रहे हैं? पहली दफ़ा हुआ है इस मुल्क में कि एक मुजरम आता है और उस मुजरम को इस तरह प्रोटोकॉल दिया जाता है और इस प्रोटोकॉल के तहत जलसा किया जाता है और जलसे से उस प्रोटोकॉल के तहत वापस लाया जाता है और अदालतों में पेश होता है, वो भी अपनी मर्जी के वक्त के मुताबिक। क्या कभी इससे पहले ऐसा हुआ था? कभी भी नहीं हुआ। अगर नहीं हुआ तो फिर पाकिस्तान के जेलों में 13,000 ऐसे लोग हैं जो दिल के मरीज हैं, जिनके स्टड पड़ने वाले हैं, जिनके ऑपरेशन होने वाले हैं। उन्हें भी छोड़ दें, उन्हें भी रहा किया जाए। अगर आप ये नहीं कर सकते तो फिर कानून और इंसाफ की बात करना छोड़ दें। अब आता हूँ खबर की तरफ। आपको खबर दे दूं, बड़ा डराया धमकाया जा रहा है कि शायद इमरान खान की सियासत ख़त्म हो चुकी।
اور یہ بھی کہا جا رہا ہے شاید اب عمران خان سیاست میں ہی نہ رہیں۔ بڑی خبر دے رہا ہوں، تحریک انصاف کے کارکنوں سمیت اوورسیز پاکستانیوں اور ان سب کے لیے جو یہ کچھ جاننا چاہتے ہیں، میں ایک رپورٹر جو خبر نکالتا ہوں اس کی وجہ سے یہ کہہ رہا ہوں، عمران خان کے حوالے سے جلد بڑے ریلیف آنے والے ہیں۔ اور یہ بات میں واضح کر دوں، یہ ریلیف کسی کی طرف سے سپورٹ کی طرف سے نہیں ہوں گے، بلکہ یہ قانون اور آئین کے مطابق ہوں گے۔ بے شک بہت سا کچھ آئین اور قانون کے مطابق نہیں ہو رہا، لیکن مجبوراً ان کو قانون ماننا پڑے گا اور آئین کو ماننا پڑے گا، اور عمران خان کو ریلیف دینا پڑے گا بالآخر۔ فکر نہ کریں، تحریک انصاف بھی الیکشن لڑے گی، بلے کا نشان بھی ہوگا، اور عمران خان بھی الیکشن لڑے گا اور بیلٹ پیپر پر بلے کا ہی نشان ہوگا۔ اور آپ کو بڑی خبر دے رہا ہوں، جن کے ذہن میں یہ چل رہا ہے کہ تحریک انصاف ختم ہو رہی ہے، تحریک انصاف ختم نہیں ہو رہی ہے۔ اگر تحریک انصاف ختم ہوتی اور صنم جاوید خدیجہ شاہ اور ڈاکٹر یاسمین راشد، باقی لوگ جن پر ملٹری کورٹ کے پرچے نہیں ہیں، کم سے کم ان کو تو ضمانتیں ملنے کے بعد چھوڑ دیا جاتا۔ لگائیں میدان اور آئیں میدان میں، جس طرح ڈاکٹر یاسمین راشد نے آج چیلنج کیا ہے، اور جس طرح صنم جاوید مریم نواز کے خلاف الیکشن لڑنے کے لیے تیار ہیں۔ آئیں ذرا میدان میں، مقبولیت کا اندازہ آپ کو بھی ہو جائے گا۔ آپ کو تو کھلی چھوٹ ملی ہے، ان کا تو لیڈر بھی جیل کی سلاخوں کے پیچھے۔ لیکن آپ دوستوں کو خبر دے رہا ہوں، کپتان کو جلد بڑا ریلیف ملنے والا ہے۔ ریلیف کے دن شروع ہونے والے ہیں اور یہ فائنل ہو چکا ہے۔ نہ تو پی ٹی آئی ختم ہوئی اور نہ ہی پی ٹی آئی ختم ہونے والی ہے، اور نہ ہی کوئی پی ٹی آئی کو ختم کر سکتا ہے۔ پی ٹی آئی ایک بڑی سیاسی جماعت تھی اور ہے، اور سب سے بڑی جماعت ہی رہے گی۔ اور ہاں، 9 مئی کی مخالفت کی تھی، کرتا بھی ہوں اور کرتا رہوں گا۔ یہ لاڈلے کے لیے الگ قانون کیوں ہے؟ لاڈلے میاں محمد نواز شریف کے لیے ایک الگ قانون بن چکا ہے، اور اس قانون کے ہی جو بھی قانون پر تنقید ہو رہی ہے، اس کو دھونے کے لیے قانون کو ہی اپنا راستہ ڈھونڈنا پڑے گا۔ الیکشن کمیشن اور صدر پاکستان آمنے سامنے ہیں۔ الیکشن کمیشن کہتا ہے کہ الیکشن وقت پر ہی ہوں گے، اور صدر پاکستان صاحب کہہ رہے ہیں کہ الیکشن ہوتے ہوئے نظر نہیں آ رہے۔ اور میں بھی آپ دوستوں کو خبر دے دوں کہ جنوری میں الیکشن ہوتے ہوئے نظر نہیں آ رہے، اور پھر پی ڈی ایم میں کسی بھی جماعت کی جیت نہیں ہوگی، جیت ہوگی عمران خان کی ہوگی۔ بہت سی خبریں ہیں، انتظار کیجئے گا میرے اگلے ولاگ کا۔ اجازت دیجئے گا، اللہ حافظ۔